जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त आज मैं आप मन बर लेके आए हूँ अपन इयरिंग्स कलेक्शन, मतलब जो झुमका है ना, ओ मन ला देखाहूँ। अउ बहुत सारा कान के है, ऐसे सब ला देखात रहूँ तो बहुत टाइम हो जाही। त सिर्फ जो झुमका है ना, ओ मन ला देखाहूँ। अउ हो सके त एक ठो कान के ला भी देखा सकत हूँ, है ना। त ज़्यादा बात नहीं करन, वीडियो चले स्टार्ट करत हूँ। बहुत ज़्यादा गर्मी लगत हे भाई, काबर कि पंखा ल तो बंद कर दिए हूँ अउ कूलर ला भी चालू नहीं करे हूँ, ओहू ल बंद कर दिए हूँ, है ना। एखर लिए बहुत गर्मी लगत हे भाई। त चला मैं दिखात हूँ अपन झुमका मन ला आप मन ला, है ना। अउ कैसे लगे तेन कमेंट करके बताहा। अउ हो सके अगर मोबाइल से अच्छा से नहीं दिखी ना, ऐसे सामने से अच्छा से नहीं दिखे ना, बहुत कम दिखथे, बहुत कम फोकस करथे वो, त हो सके तो फिर फोटो लगा दूँ या फिर ऐसे वीडियो बना के आप मन ला दिखाऊँ, ठीक है। तो चला मैं स्टार्ट करता हूँ। तो सबसे पहली जो मोर पुराना झुमका है शादी से पहली, ओला दिखात हूँ। वो शादी से पहली के कान के सब मोर रखा है भाई, ज़्यादा मोर ओखर यूज़ नहीं करा, काहे कि अब तो पहने के टाइम नहीं मिला था। तो ये देख ठो ब्लू कलर के, है ना, ये है एक ठो, ये मोर शादी से पहली के झुमका है, जो मोला बहुत पसंद है, अभी भी बहुत पसंद है मोला, है ना। और एखर कलर ही इसने है। तो ये हो गए एक ठो फर्स्ट मोर झुमका हो गया। और दूसरा दिखात हूँ एला मैं हा, एमा के मैं कोई कान के ला ऑनलाइन नहीं खरीदे हूँ, सब मैं हा ऑफलाइन मार्केट से ही खरीदे हूँ। एला मैं कोरबा से खरीदे रहे हूँ, हमन घूमे गए रहे त वहीं मोला पसंद आ गइस, त एला खरीदे रहे हूँ। एकर साथ दो तीन ठो खरीदे रहे हूँ, लेकिन झुमका नहीं रहिस ओमन, इसने कान के रहिस हवय, है ना। और ओकर बाद दिखात हूँ मैं हा, ये दे पीला कलर के झुमका, ये पीला है ना, गोल्डन नहीं है, हाँ, पीला ही कलर है। देख ठो ये दे, एला मैं हा मेला से खरीदे रहे, मुंगेली के मेला से। हमन भोरमदेव गए रहे ना, तो ओती बले जब आत रहे, है ना, तो मेला भरा रहिस हवय, त सोचेन कि अब रुक जाथन, थोड़ा मेला घूम लेथन कहिके। ओकर बाद फिर वहीं से खरीदे रहे हूँ। और तीसरा झुमका ये दे, ये दे मस्त मस्त डिजाइन बने बने हे, देख सकत ह आप मन ह ये दे। और यहाँ मंदिर डिजाइन में हवय और काला कलर के पूरा मोती लगे हवय और गोल्डन के खरे मन हवय। त एहू मोला बहुत अच्छा लगिस हवय। एक ही बार मन म पसंद आ जावत रहिस हवय मोला। ऐसे भी मोला तो पूरा दुकान ला उठा के दे देतिस, तभो मोर बर कम रहितिस। त चार ठो बस खरीदे रहे वहाँ से मैं, मुंगेली से, मेला गे रहे तिहाँ से, और बाकी ज़्यादा नहीं खरीदे रहे। अउ खरीदने वाला रहे, फिर तुहर मामा बोलथे, "भई, अब इतने खरीदे से," कहिके, त ज़्यादा नहीं खरीदे रहे, है ना। त ये हो गया मोर तीसरा नंबर के, है ना। बहुत प्यारा हवय। और सब ना वो रबड़ वाले जो आथे ना, तेन वाले पेंच के हवय, पतला पतला, है ना। और ओकर बाद फिर दिखात हूँ मैं, हाँ, अपन चौथा झुमका ला। ये पिंक कलर के हे दे, है ना। ये गोल में हे, पूरा उनमा ना मोती लगे लगे हेवय, पिंक कलर के, हाँ, पिंक वाले मोती लगे हे और बीच बीच में थोड़ा थोड़ा ये लगे हेवय, है ना। और एहू मन में पूरा दे गुलाबी कलर के मोती लगे हेवय और ये मन में पूरे नंग मन लगे लगे हेवय, एहू में नंग लगे हे, एहू में नंग लगे हेवय। तो ये दे, देख सकत ह आप दोनों। ये हो गए मोर चौथा नंबर के, है ना, चौथा नंबर के झुमका। और मैं कौन कौन ला ना वहाँ से खरीदे रहा, कहाँ से, मेला से जी, वो मैं बता दूँ आप मन ला, ठीक है। अब पांचवा नंबर के मैं झुमका दिखात हूँ आप मन ला। ये दे वाले, एला मैं है ना तखतपुर से खरीदे रहे, इसना मोला नहीं रहिस मोला, ते मोला अच्छा लगत रहिस तो मैं खरीद ले रहे हूँ गोल्डन कलर के। एला मैं हा तीन चार बार पहन चुके हूँ, लेकिन अब थोड़ा हा मोला ना वो लगथे, दिखे मस्त दिखथे, है ना, और पहने भी एकदम इजली पहन सकत है, ऐसे घुसाए वाले हुए है, पेंच वाले हुए ना, ऐसे घुसाए वाले तो आराम से मैं पहन डरता है एला, एमा कोई दिक्कत नहीं, काहे के थोड़ा बड़े है ना, तेखर ले, हाँ, तो आसानी से लग भी जाथे और खुल भी जाथे, है ना। तो ये हो गए मोर कितना नंबर के कहा मैं, पांचवा नंबर के झुमका ना, ठीक। अब ओकर बाद दिखात हूँ छठवा नंबर के झुमका, है ना। और ये सफेद कलर के हवय, एमन म मोती लगे लगे हे, वो गोल हवय। एमन म स्टोन लगे लगे हे छोटे छोटे पूरा, है ना। त एमन ला मैं हा एला, अउ ए पीला वाले ला, है ना, अउ ए गुलाबी वाले ला, अउ ए ब्लैक वाले ला, एमन ला मैं खरीदे रहे हूँ मुंगेली से। मुंगेली के मेला गे रहे ना, त वहीं से खरीदे रहे हूँ, है ना। इतना ला चारों ला, अउ ओकर बाद दिखाथों एक ठो ए वाले कान के ला। त यह जो शादी वाले पहिने रहे सेट ना, ओही मा के कान के खर ऐसे लगाए वाले भी रहिसे, लेकिन ओला मैं ह निकाल दिए हूँ, इतना अच्छा नहीं लगत हे मोला। त अब जब शादी में पहिनबे ना, थोड़ा हैवी हैवी पहिनबे त शादी में अच्छा लगथे, ओकर बाद फिर ज़्यादा हैवी पहिनबे त मजा नहीं आए। त मैं ओला निकाल देना, बस मैं ला ऐसे डालता हूँ, अच्छा लगत हे ना। मैं अपन जितना भी शादी के एमा के जो सेट रहिस ना, सब मन ला तोड़ ताड़ दिए हूँ पूरा, है ना। ये हाथ वाले रहिस हे, वो मन अच्छा नहीं लगत रहिस, तो वो तोड़ के कुछ कुछ मैं ओकर एक्सपायरी कर देता हूँ बना बना के, मतलब, है ना। त ये वाले ला मैं ह एकर ऊपर के जो झूला वाले रहिस हे, ओला मैं ह निकाल दिए हूँ, तोड़ दिए हूँ, मतलब, है ना। और इतके कन ला रखे हूँ, और ज़्यादा होई ना तो मैं ह एहू निकाल दूँ, बस इतने रखूँ, लेकिन नहीं है, एक साथे अच्छा दिखत बा, तो एला भी फिलहाल के लिए नहीं निकाला, रखूँ। ये दे, कान के एक ठो, और एक ठो ये वाले, एला अभी अभी लिया। ऐसना वाले ना मोला बहुत पसंद है, मैं ह एमा के गला के भी मंगाने वाला हूँ, ऐसने मा के, है ना, त देखथन ना। तो ये देख ठो कान के ला मैं ह तखतपुर से लिए रहा, है ना। अच्छा, एक ही बार मोला पसंद आ गिस हवय, अउ बड़े बड़े मोला तो अच्छा लगथे, छोटे छोटे मोला अच्छा नहीं लगे कान के। मैं अपन बात बतात हूँ, शुरू से लेके मैं ह जब शादी नहीं होइस तभो ना मैं छोटे छोटे कान के नहीं पहनत हूँ, बड़े बड़े पहना, है ना। छोटे छोटे ना बस डेली यूज के लिए छोटे छोटे रखा, या फिर ऑफिस वगैरह जाना रहता, और बाकी तो फिर बड़े बड़े, बड़े बड़े पहना, मैं ज़्यादा नहीं पहनत रहा छोटे छोटे। एक ठो ये वाले हो गए, और ओकर बाद दिखाता मैं ह। ये एक ठो कान के। ये बोले मैं ह ना अपन से बनाया हूँ। ये जो चूड़ी के जो बीच में झूमर लगे रहिथे ना, ओला निकाल दिए हूँ, निकाल के फिर मैं ह ना ये दे कान के बनाया हूँ। अच्छा लगथे। तो ये हो गए एक ठो कान के, बहुत ज़्यादा गर्मी लगत हे, लेकिन सोचत हूँ पूरा बना लेथों, ओकर बाद फिर मैं ह वो करथों। ऐसे कान के तो मैं बहुत सारा रखे हूँ, पूरा भरा है डब्बा, लेकिन देखाहूँ तो फिर गए। सबके मैं ना पूरा मैचिंग मैचिंग ना खरीद खरीद के रखता हूँ, मोला अच्छा लगथे मैचिंग मैचिंग। ये देख ठो ग्रीन कलर के, एक हर ब्लैक वाले भी रहिसे, त इनला मैं अपन छोटे वाले बहिनी ल दिए रहा, है ना। तो ये हो गई एक ठो, ये देख ठो, ये ठो। एक ठो ये दे, पीला कलर के। ये लेके पे पहिने होता, नहीं पहिने हो, पसंद नहीं है, इसमें इतना अच्छा नहीं लगिस त, है ना। पूरा फंस फंस भी लगत है। ये देख ठो। एला मैं एको बार नहीं पहिने हूँ। ए मैचिंग आ जाही लेकिन। पल पल। तो ये देख ठो। ऐसना वाले वेलवेट वाले भी बहुत पहिने हूँ मैं। मोर पास तीन चार ठो कलर के अभी रखा है। एक ठो ब्लैक कलर के है, एक ठो पिंक कलर के, एक ठो रेड कलर के है, एक ठो ब्लू कलर के। चार ठो कलर के पहिने हूँ। पिंक कलर के है। अउ ये भी ब्लैक कलर के है, स्क्वायर वाले है, रेड वाले पता नहीं कौन है। ओकर बाद ये ऐसना वाले भी पहिने हूँ, दो दो लरी वाले, एक ठो ये वाले डिजाइन है, बटरफ्लाई टाइप दिखत है, अलग अलग है ना, मन एक नो है। ऐसने वाले भी पहिने हूँ। एक ठो ये वाले भी हे मोर पास। बहुत सारा कान के कट कर दे देवा। सिंपल एक ठो ये ऐसना टाइप हे, झुमका टाइप, सिंपल वाले। पूरा सब फंस फंस गए हवय। देखाहूँ तो बिक्कट कन हे, देखा तो पूरा भरे हवय, तब अतके ल दिखात हव आप मन ला, है ना। मोर मेन रीजन रहिस हवय, मैं अपन झुमका कलेक्शन दिखाऊँ ऐसे करके, लेकिन थोड़ा बहुत जो कान के रहिस हे, वो मन ला मैं आप मन ला दिखा दिए। लाइट गोल हो गए। तो संगवारी, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, और अपन मया दुलार इसने बना रखे। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आप मन ला विश्व आदिवासी दिवस के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। और संगवारी हो, अभी तो हर घर तिरंगा लगत हवय, हमर एती बर तो नहीं आए हे अभी। आप मन के कोती आए होही लगाए बर, त कमेंट करके जरूर बताहा। और मस्त ऊंचा शिखर म लगाहा संगवारी हो, टॉप म हमर देश के झंडा ला। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। और अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।